जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गही स्वागत रई। तो नाम पुथी एन्दरा एरा लक्कत, कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना। कुँड़ुख़ भाषा साहित्य का उद्भव और विकास, नम्है इया भाखा एकासे परदिया, एकासे विकास मंजा अदी पत्त नू चिच्चका रई, अरा इदिन ने टूड़की रई, तो इदिन टूड़का रअदस प्रोफेसर महेश भक्तस। तो ई पुथिन नाम जोक जोक ई पुथी ता पाटन नाम ईरका चिचका रहचकत, तो 1 से लेकर 10 पाठ तक नाम ई पुथिन बचका चिचका रअदत, नीकिम नया रअदर, पुना रअदर होले, अबड़ा वीडियोन भी एरके ले होके, और नाम इन्ना 11 पाठ ई पुथी तन बचना ओरे ननोत। तो लगे ओरे नन्दत। तो नम्है इया 11 पाठ नू एन्दरा चिचका रई, 11 पाठ नू रई कुँड़ुख़ कत्थपंडी नू कत्थटूड़। तो 11 पाठ नू रई नम्है कुँड़ुख़ कत्थपंडी नू कत्थटूड़। तो इदिन नाम अख़ना गही इन्ना चिहुट ननोत। तो ओरे नन्दन, कत्थटूड़ बक गही माने पुथी टूड़ना इदा ग्रंथ टूड़ना मनी। हिन्दी नू इदिन निबंध बानर अरा अंग्रेजी नू एसे बानर। तो हिन्दी नू एन्दरा बानर, निबंध बानर अरा अंग्रेजी नू एन्दरा बानर, एसे बानर। कत्थपंडी टूड़ुस जेबी प्रिस्टलेस गही बाना रई का essay is the genuine expression of the original person। इदा पुरखर गही मानी मूली कत्था दिम कत्थटूड़ तली। इदा कत्थटूड़ टूड़ना गही नाख डाँड़ा मनी। तो कत्थटूड़ टूड़ना गही एन्दरा कै गो डाँड़ा मनी? तो नाख डाँड़ा मनी, यानी चार गो डाँड़ा मनी। इदिन नाम अख़दत एन्दरा एन्दरा मनी से। तो पहला नंबर नू रई मन मनसा तिखड़ाना कत्थटूड़। इदिन वर्णनात्मक निबंध बानर और इंग्लिश नू डिस्क्रिप्टिव एसे। इन्नु एकअम अकलक मंजका गही मन मनसा ख़क्खरई। तो इया एन्दराअम अकलक मंजका गही मन मनसा ई हनी कत्थटूड़ नू ख़क्खरई। और दूसरा नंबर नू घोखना बुझुरना कत्थटूड़, यानी विचारात्मक निबंध, रिफ्लेक्टिव एसे। इन्नु जिया ता घोख लूर एरना गुट्ठी गही जुदा जुदा पत्ताना जोग्गे कत्थन फरियाचका रई। तो इया एन्दरा आलर जे एन्दरा घोखनर बुझुरनर अदिन इया हनी टूड़का ख़क्खरई ई कत्थटूड़ नू। और तीसरा नंबर मनगुन कत्थटूड़, इया भावात्मक निबंध, इमोशनल एसे। इन्नु मनगुन ती निंदिका कत्था गट्ठी रई। तो ई तीसरा नंबर नू एन्दरा इया मनगुन ती मन नू जे बरई अबड़न टूड़का रअनर, इया भावात्मक अपना विचारन एहन ई कत्थटूड़ नू टूड़का रअनर। और चौथा नंबर पातिन टूड़ना मंजका गुट्ठिन तेंगना विवरणात्मक निबंध, नैरेटिव एसे इदिन बानर। इन्नु खीरी बेड़ा परिया अड्डा गुट्ठी पत्त नू तिंगका रई। तो एन्दरा खीरी बेड़ा ता अड्डा गुट्ठी अबड़ा परिया ता अड्डा गुट्ठी के बारे नू तिंगका रई। कत्थटूड़ टूड़ना बचना गही ओरे मझी परिया ती मनी। तो नम्है कत्थटूड़ टूड़ना बचना गही ओरे एका परिया ती मनी, तो मझी परिया ती मनी। मुन्द एरदत, कुँड़ुख़ लीला अरा उपन्यास लेखाम कुँड़ुख़ कत्थटूड़ गही हूँ मानिम सिरजन बिरजन अरा परदना उसगना ढेर ख़ोख़ा इदा पिसा पिसा नू मंजकी रई। कुँड़ुख़ लूरगरियर इदा टूड़ुर पाड़ुर बरने बरने गही पत्त नू अतख़ा कागद गुट्ठी नू टूड़र चिपताचका रअनर। मुन्द मुठन ती ख़ोंड़हन परदाना, लूरन बिड़ना, राजी पाटी गही नलख घतम, आलारिन निजड़तआ अरा राजी पाटी गही चोन्हा गुट्ठिन गही पत्त नू टूड़का रअनर। जोक टूड़ुर पाड़ुर कुँड़ुख़ पुरखा खीरी अरा डंडी लेखाम राजी खीरिन नेग चार, उज्जना बिज्जना, धरम करम, सिरजन बिरजन, परब तेहवार, जतरा सेंदरा, ख़ोंड़हा ता लूरगरियर ती जोड़रका कत्थटूड़ टूड़का रअनर। तो ईद एन्दरा रई खीरी गुट्ठी लेखा राजी पाटी एकासे उज्जना बिज्जना रहचा या सिरजन बिरजन धरम करम या नेग चार एकासे मनालिया अदी अन्ने लेखाम इसन एन्दरा नंजका रअनर, अन्ने लेखाम कत्थटूड़ टूड़का रअनर। मानिम कुँड़ुख़ कत्थपंडी नू कत्थटूड़ टूड़ना गही चालो 1940 से 50 ईस्वी चान ती बोल हनी मंजकी रई। कत्थटूड़ टूड़ना गही चालो एका ईस्वी चान ती मंजकी रई, तो 1940 से 50 ईस्वी चान ती इबड़ा तेम ओरे मंजकी रई। बिज बीनको अरा धुमकुड़िया चंदो अतख़ा कागद गुट्ठी ती ओरे मंजकी रई। इदी ख़ोख़ा 1958 ईस्वी चान नू जगदीश त्रिगुनियत गही टूड़का उराँव भाषा और साहित्य बीड़रा। इन्नु कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी गही पत्त नू सन्नी कोहाँ कत्थटूड़ बेसे टूड़का रई। 1976 ईस्वी चान ता एडमंड टोप्पोस गही निमराजका कुँड़ुख़ कत्थ ख़ीरी अरा डंडी पुथी नू कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन, उज्जना बिज्जना, राजी पाटी, नेग चार गुट्ठी गही पत्त नू अकय दव लेकन टूड़का रई। तो इबड़र गही हन्नी इया उज्जना बिज्जना और राजी पाटी एकासे रहचर अदी गही बारे नू दव लेकन इबड़ा हन्नी नू टूड़का रई पुथी नू। मुन्द एरदत। एन्नेम 1987 ईस्वी चान ती सरना फूल, सिनगी दई, इंजरआ, नाम कुँड़ुख़त अतख़ा कागद गुट्ठी नू नीतकिम कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना गही मानी ख़ीरी गही पत्त नू बरने बरन गही कत्थटूड़ टूड़का रई। और एन्नेम कुँड़ुख़ कत्थपंडी पहटा नू कत्थटूड़ तंगआ परदना डहरे नू चोंगा हेलरा। फिर एन्नेम कुँड़ुख़ पहटा नू यानी कुँड़ुख़ राजी नू कत्थटूड़ पूरा सगरो बीड़रआ हेलरा, परदा हेलरा। 2005 ईस्वी चान नू प्रोफेसर महावीर उराँव और प्रोफेसर चौठी उराँवस गही टूड़का कुँड़ुख़ कत्थायन पुथी नू ढेर बग्गे दव दव कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही पत्त नू कत्थटूड़ टूड़का रई। 2006 ईस्वी चान ती बीड़रऊ कुँड़ुख़ कत्था बीड़रना अतख़ा कागद नू हूँ कुँड़ुख़ कत्थटूड़ चिपरकी दरा बीड़रकी रई। इदी ख़ोख़ा बकपुन, निसान अरा सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़ कत्था कुँड़ुख़ बाओत चंदो अतख़ा गुट्ठी हूँ कुँड़ुख़ कत्थटूड़ पत्त नू अकय सहाड़ा नंजकी रई। फिर उसके बाद 2006 ईस्वी चान नू इबड़ा बकपुन गुट्ठी दिम हनी कुँड़ुख़ कत्थटूड़ नू अकय सहाड़ा नंजकी रई। मुन्द एरदत। 2011 ईस्वी चान नू बेचन उराँवस, ईस एस्ता रहचस बेचन उराँवस, नेपाल ता रहचस, बेचन उराँवस गही टूड़का पुथी एंग्है पद्दा कुँड़ुख़ पुथी हूँ कुँड़ुख़ कत्थटूड़ गे ढेर बग्गे सवंग चिच्चकी रई। 2013 ईस्वी चान नू महेश भक्तस गही कुँड़ुख़ भाषा शिक्षण एवं साहित्य बीड़रा और जनजातीय कल्याण शोध संस्थान राँची कल्याण विभाग झारखंड सरकार तरले प्रोफेसर हरि उराँवस अरा महेश भक्तस गही निमराजका कुँड़ुख़ लोक साहित्य पुथी बीड़रा। मानिम इबड़ा एड़ो पुथी नू गा कुँड़ुख़ कत्थटूड़ गही खैन दिम ख़क्खरई। यानी इबड़ा दुयो हनी पुथी नू कुँड़ुख़ कत्था गही बहुत बढ़िया बढ़िया दव लेकन ख़क्खरई हनी टूड़का। मुन्द एरदत। 2014 ईस्वी चान नू कुमारी सरना उराँव, ईस भी नेपाल ता रअनर रहचस, गही डहरे और भिखु तिर्कीस गही कुँड़ुख़ चोन्हा कत्थटूड़ एंड़ गोटंग कुँड़ुख़ पुथी उरखा, एंड़ गोटंग यानी दू गो उरखा। इन्नु कत्थटूड़ दिम निंदका रई, इया भी कत्थटूड़ दिम निंदकी रहचा। ई लेखा कुँड़ुख़ कत्था अरा कत्थपंडी नू कुँड़ुख़ कत्थटूड़ टूड़ना गही चालो अरा रीत 1940 से 1950 ईस्वी चान ती ओरे मनी और 2014 ईस्वी चान गही मझी नू कुँड़ुख़ कत्थटूड़ गही सिरजन बिरजन अरा परदना अकय दव लेकन मंजकी रई। तो अक्कुन 2014 ईस्वी चान गुट्ठी परदना गुट्ठी नू अकय बढ़िया मंजकी रई। मुन्दा कत्थपंडी पहटा नू कत्थटूड़ गही महबा एकाने मन्ना चाड़ रई। अदी गही पाती नू कुँड़ुख़ कत्थटूड़न इजतआ गे और टूड़ना गही चाड़ रई। यानी कुँड़ुख़ कत्थटूड़न इजतआ गे, बछाबआ गे और भी टूड़ना चाड़ रई, एन्ने बअर कादस टूड़ुस। मुन्द एरदत। ई पत्त नू कुँड़ुख़ टूड़ुर पाड़ुरिन अरा लूरगरियारिन घोख उइना मनो। संगे संगे पुना टूड़ुरिन सुमराना मनो, जिया चिअना मनो। यानी और संगे संगे कुँड़ुख़ टूड़ुर पाड़ुर जे रअनर अबड़ारिन और जे अबरी नया जे टूड़ुर पाड़ुर मना हेलरकन पुना अबड़ारिन भी हनी सुमराना मनो और अबड़ार गे भी समय चिआ गे मनो। तब ताकि अबड़ार भी टूड़ना पाड़ना ओरे ननोर, एन्ने बअर कादस टूड़ुस। मुन्द इसन संदर्भ ग्रंथ चिचकी रई एन्ने, इसन झारखंड भाषाओं की समस्याएं एवं संभावनाएं इदिन ने टूड़की रई, तो डॉक्टर वी.पी. केसरी इदिन 1992 ईस्वी चान नू टूड़का रअदस। और दूसरा नंबर कुँड़ुख़ भाषा व्याकरण एवं साहित्य इदिन ने टूड़की रई, तो इदिन महेश भक्तस 2016 ईस्वी चान नू टूड़का रअदस। तो नाम इन्ने एन्दरा ईरकत अक्कुन, तो नाम अक्कुन ईरकत कुँड़ुख़ कत्थपंडी नू कत्थटूड़। इद एका ईस्वी चान ती ओरे मंजा, तो 1940 से 50 ईस्वी चान ती ओरे मंजा, इदिन याद उइके। अरा पुना रअदर ई चैनल नू होले लाइक ननके चिके और सब्सक्राइब ननके चिके और भी संगी बगर सन शेयर ननके चिके। नाम जितना जल्दी, जितना आलत गे अंड़सना रई अबड़ा होरमत अंड़सोत होले लाइव भी बचना ओरे ननोत। तो होरमारिन।